तो काफी दिन के बाद ये बाबू आ गइल बाटी है तोहरा लोगन के खातिर एगो और नयका गनवा के अपडेट लेके। तो रउआ लोगन के बता दी कि ज्यादा काम रहे वही वजह से आप लोगन तक हम कौनो भी गनवा के अपडेट ना पहुंचा पावत रहनी। लेकिन आज हमरा के टाइम मिल गइल बा बाबू, तो हम सोचली है काहे न वीडियो के अपडेट आप सब तक पहुंचा दी। तो कुछ घंटे पहले ही एगो गाना के पोस्टर आइल बा ए बाबू, अरविंद अकेला उर्फ कल्लू जी और भैया भोजपुरी के जवन ट्रेंडिंग क्वीन बाटिन हो का नाम शिल्पी राज बा, उन्हीं के आवाज में एगो बहुत ही बवाल मचावे वाला गाना आ रहल बा। तो कुछ घंटे पहले ही गानवा के पोस्टर शेयर कैल गेल बा। तो रउआ लोग हमरे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख रहल बानी और जौने गाना के टाइटल बा जल परी नियन, यह गाना के टाइटल बा। शिल्पी राज और अरविंद अकेला कल्लू के आवाज में ई गाना के लॉन्च कैल जाई। ई गाना के जब भी लॉन्च कैल जाई सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल बा वही से लॉन्च कैल जाई। लेकिन बाबू हो थोड़ा सा आप लोगन के इंतजार करे के पड़ी, काहे से बाबू ई गाना के कमिंग सून में रखल गइल बा। तो रउआ लोग बनल रही हमरे चैनलवा के माध्यम से, या तो हम पोस्ट कर देवे या तो आप सबके खातिर वीडियो बना के हम डाल देवे कि बाबू ई गाना कौने डेट में आवता आ क्या बजे लॉन्च होखे वाला बा। तो रउआ लोग बनल रही और अपने है छोट गरीब भाई के ऊपर प्यार दुलार हमेशा बना के रखी जा।